हलो सिंधी माण्हू जय झूलेलाल। मां अनामिका सिंधी आखाणी में तव्हांजो दिल सां स्वागत आहे। अॼु जी आखाणी भॻवान ते विश्वास। जी हाँ, जेके विश्वास घटि बि कंदा हुजो त हीअ आखाणी ॿुधी करे तव्हां वधीक विश्वास करण लॻंदा। चवंदा आहिनि जॾहिं मुसीबत में हुजूं त हिकु दफ़ो भॻवान खे यादि करणु ज़रूरी आहे, पंहिंजो रस्तो ज़रूर मिली वेंदो आहे। हिकु शहर में हिकु छोकिरो, माउ पीउ जी हिकु ई संतान, थोरो दुखनि में घिरियल ग़रीबी, उनखे बसि भॻवान ते विश्वास ॾाढो घटि ईंदो हुयो। हू चवंदो हुयो अहिड़ो छा कयो आहे जो असां हिन ग़रीब हालत में आहियूं, या कंडीशन सही कान्हे का। इन जो पीउ हमेशह हिनखे चईंदो हुयो हिकु दफ़ो तूं भॻवान ते विश्वास करे ॾिस। पर हुनजी मन जी दुविधा अहिड़ी हूंदी हुई की बिल्कुलु बि भॻवान ते विश्वास कान थींदो हुयो, ऐं न हू कॾहिं दिलि सां प्रार्थना कंदो हुयो भॻवान खे। वक़्तु गुज़रियो, इन जे पीउ खे बीमारी थी पई ऐं शांत थी विया। हिन जो भॻवान तां अॻिपो विश्वास लही वियो, पर हुन हमेशह ईअं ई सोचियो, पप्पा तव्हां चईंदा हुयो भॻवान ते विश्वास रख, भॻवान त मुंहिंजो माउ ऐं पीउ ॿई खसे वरिता, त मां कहिड़े भॻवान ते विश्वास कयां? मुंहिंजी कंहिं मुसीबत में कॾहिं साथ कान मिलियो। ठीकु आहे, वक़्त बीतंदा विया, हुनजी जवानी अची वई। हिकु मेडिकल ते कमु कंदो हुयो। मेडिकल ते कमु करण ते ॾाढो ईमानदार उहो सेठ हुनखे मेडिकल सॼी सौंपे छॾी हुई। सभु कुझु हुनखे ख़बर हुई कहिड़ी दवा किथे आहे। हुनजी एतिरी मास्टरी थी वई हुई कि कहिड़ी दवा कंहिंमें कमु ईंदी आहे उहो बि हिनखे ख़बर पइजी वई हुई। अचानक हिकु दफ़ो बरसाति, आंधी, तूफ़ान वधंदो ई वञे, सभु ॼणा दुकान बंदि करे पिया वञनि, पर हिनखे ईअं थियो मां बि बंदि कयां। पर थोरी झट खां पोइ हिनजी लाइट हली वई। हिन चयो अंधारे में कीअं कंदसि। लाइट वञण ते ई इन जा दोस्त आया ऐं चयोसि छो दुकान बंदि कान कई थी? चयोसि थोरी झट खां पोइ कयां थो, लाइट बंदि थी वई आहे त हाणे कुझु सही न थी सघंदो, त घड़ी खनि सही मां बंदि कयां थो। त थोरी झट उते सभु दोस्तार वेही करे गपशप करण लॻा। अचानक हू मस्तीअ में ई सभु वेठा हुआ, हुनजो मन ख़ुशीअ सां भरिजी वियो ऐं ईअं लॻसि कि मुंहिंजो थोरो सुठो वक़्तु थो निकिरे। अचानक हिकिड़ो नंढड़ो छोकिरो सो आयो ऐं उन अची दवा घुरी। चयो मुंहिंजी माउ बीमार आहे, मूंखे हीअ दवा खपे। उन छोकिरे खां उथण ई न पियो पुॼे कि मां हिनखे दवा खणी करे ॾियां। जवानीअ जो वक़्तु हूंदो आहे, दोस्त यार मिलंदा आहिनि त कंहिं वक़्तु थोरी आलसी ईंदी आहे ऐं ख़ुशीअ जो माहौल हूंदो, हुन मां उथण बि थोरो ॾुखियो लॻंदो आहे। त ठीकु आहे, हू उन उथी करे दवा ॾिनी, पर अंधेरे में हुनजो ध्यानु न वियो। उन हिक जी ॿी दवा ॾेई छॾी, जंहिंजो डोज़ एतिरो हैवी हुयो कि इंसान जी मौत बि थी सघे पई। उन में निंड ऐं गेन जो प्रमाण वधीक हुयो ऐं उन ते ख़ासि वार्निंग बि लिखियल हुई, पर हिन उहा दवा ॾेई छॾी ॿार खे ऐं लाइट मथां अची वई। हुन ॾिठो त मां कहिड़ी दवा ॾेई छॾी आहे, मां त बिल्कुलु ग़लति दवा ॾेई छॾी आहे। हुन छोकिरे जी माउ खे जे कुझु थी वेंदो, हू वीचारो अनाथ थी वेंदो ऐं मुंहिंजे कारण कंहिं माउ जी मौत थी वेंदी। अचानक हू ॾाढो घबराइजी वियो ऐं हिन जा दोस्तनि खे चयो कि तव्हां हलो, मां अचां थो, थोरी झट दुकान खुलियल थो रखां, त मतां कोई मजबूर वरी दवा वठण अचे। हू इन टेंशन में हुयो कि छा कयां। नेठि हुनखे पंहिंजे पीउ जी ॻाल्हि यादि आई, जॾहिं तोखे सभु रस्ता बंदि ॾिसण अचनि त हिकु दफ़ो भॻवान खे पुकार करे ॾिसजांइ। त हुनजो ध्यानु अचानक मेडिकल जे कुंड में जेको मंदरु हुयो उन में भॻवान जी मूर्तीअ ॾे निहारण लॻो ऐं झटपट वञी अॻियां बि हथ जोड़िया, चयो हे भॻवान, अहिड़ो रस्तो कर जो हुन छोकिरे जे माउ खे कुझु बि न थिए ऐं सभु सणाई थी अचे। मूंखे ख़बर न आहे कि ही सभु कीअं थींदो, पर बसि उनजो रस्तो कयो। मां नथो चाहियां त कंहिंजो घर विखिजे ऐं मुंहिंजे करे कंहिंजी जान वञे ऐं ॿार जी माउ वञे। बसि इन एतिरी दिलि सां पुकार कई ऐं हू कुर्सीअ ते ॿई मथे ते हथ रखी वेठो ई हुयो त अचानक सां छोकिरो वापसि आयो ऐं चयो भैया मूंखे वापसि दवा ॾियो। उन पुछो छो, तूं हाणे त अञा वठी वियो आहीं छा, कुझु थियो छा? हुनखे पंहिंजी अंदर में चिंता पई खाए, पर छोकिरे चयो न, लाइटियूं बंदि हुयूं, बारिश हुई, मूंखे घर जो ॾाको ॾिसण ई कान आयो त मुंहिंजो पेर तिरकी वियो ऐं उहा दवा जी शीशी टुटी पई, त हाणे मां वापसि वठण आयो आहियां, पर मूंखे पैसा कान्हनि के मां पैसा पोइ अची ॾींदसि। तंहिं ते हुन छोकिरे चयो न, मां तोखे दवा ॾियां थो, मूंखे पैसा न खपनि, पर ध्यान सां हाणे पंहिंजी मम्मीअ खे
दवा ध्यान सां ॾिजाए। वरी हुनखे वीचारायो 1 मिंट बि मां मेडिकल बंदि तो कयां ऐं तोखे ख़ुदि ई तो वठी हलां। तोखे पंधु करण में बि देरि लॻंदी। हुन मेडिकल बंदि कई ऐं हुन छोकिरे खे वठी करे पंहिंजे घर वटि छॾियो ऐं चयो ध्यान सां ॾाका चढ़जां। तंहिं ते हुन रस्ते ते गाॾी हलाईंदो वियो ऐं सोचींदो वियो सचमुच भॻवानु कहिड़ीअ तरह ॿुधे थो ऐं रस्तो कढे थो। उहो हिकु विश्वास जी ॻाल्हि आहे। पंहिंजे पीउ खे आसमान में निहारे यादि करणु लॻो त सचमुच भॻवान ते विश्वास रखणु ज़रूरी आहे। बसि हर हिकु मुश्किल में या ख़ुशीअ में भॻवान खे भुलाइणु न घुरिजे। सिंधी आखाणी अनामिका जी हीअ आखाणी तव्हांखे कहिड़ी लॻी कमेंट में ज़रूरु ॿुधाईंदा।